अलीपुर कर छोड़ा मने डालिंग डालिंग कहे ना बेसोनी लागेला। जायगांव कर छोड़ा मने माले हो कहे ना मुर्ग गोसा लागेला। सब छोड़ा मने काहिन मुके मार, लेकिन नखे केकरो में पाटक ले दाम। हाँ, सब छोड़ा मने काहिन मुके मार, लेकिन नखे केकरो में पाटक ले दाम। नागराकाटा थाना में आए रही कि कुछ यूट्यूबर्स मन जे आहे, आजकल कर नया जनरेशन वाला मने, वो मने जैसे समाज में गंदगी फैलाए लागे गए, आदिवासी मन कर सादरी भाषा के यूज करके अश्लील, वल्गर वीडियोज और बहुत ही गंदा तरीका से जो है, मतलब सादरी भाषा के प्रेजेंट करे लागे समाज के सामने। जेठो सादरी भाषा के जे है तो मजाक बनाए के रख देवे लागे, सेकर प्रतिवाद करे के ले और जे जे यूट्यूबर्स बना है, जे मने हमार आदिवासी भाषा संस्कृति के विकृत करे लागे, गलत वीडियो, वल्गर वीडियोस मन बनाए के जे है, अश्लील रील्स मन बनाए के जे है, हमार भाषा के जो बदनाम करे लागे है, समाज के जो गलत संदेश देवे लागे है कि सादरी भाषा में भी अश्लीलता जो फैले लागे, उ यूट्यूबर्स मन कर अगेंस्ट में हमरे केस करे के लाए रही। और आगामी दिन में भी जो विभिन्न डुअर्स का जितना भी थाना है, जहाँ जे जे भी यूट्यूबर्स मन है, जे मन गलत करे लागे है सादरी भाषा के, सादरी भाषा का, आदिवासी संस्कृति के और साथ में जे आदिवासी म्यूजिक है, जे के गलत और अश्लील बनाते हैं, से मन कर खिलाफ में एक्शन हुए। अब साल सब थाना में हमरे एफआईआर वगैरह करब। जे भी यूट्यूबर्स मन, नया नया यूट्यूबर्स मन आए, जे मन गलत करे लागे हैं, गलत यूट्यूबर्स, गलत कंटेंट कंटेंट क्रिएटर और अश्लील वीडियो बनाए कला मन कर अगेंस्ट में हमरे आज थाना में आए रहे। चाहिला कि पुलिस जे है, पुलिस प्रशासन के एखन दे ही, पुलिस प्रशासन जाए, इमीडिएट उमन का रूप से एक्शन लेवो और उमन के अरेस्ट करो। जितना भी अश्लील रील्स बनाए ना, वीडियो बनाए फेसबुक में, इंस्टाग्राम में, उमन कर खिलाफ कार्रवाई होए के चाहिए और उमन के अरेस्ट होए के चाहिए। यही उमन कर सही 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 ठिकाना में पहुंचाए के चाहिए। अदरवाइज हमार समाज जे है, हमार समाज के जे गलत करे लगे हैं, गंदा करे लगे हैं, अश्लीलता फैलाए लगे हैं, से मन के अब कोनो रिहाई हमरे देवे कला नहीं। दारू में कौन सा जादू भरल है, पियल पाछे तो अरे मजा बड़ी आवे। दारू में कौन सा जादू भरल है, पियल पाछे तो अरे मजा बड़ी आवे। नस नस नसा धरे माथा भारी लगे, पीके पूरा टल्ली फिर भी थोड़ा कम लगे। सबसे पहले तो रौरे के चैनल के माध्यम से मैं सबके जोहार जनावना। आज हमें नागराकाटा थाना में आज एक ठो स्पेशल केस लेके ही आ रही, जे तो एखन एक ठो ट्रेंड ट्रेंड चलत है, अथी कंटेंट क्रिएटर बनकर एक ठो ट्रेंड चलत है हमारे समाज में, चाहे वो हमारे युवा वर्ग हो या तो हमार अथी जे यूथ मन, छोड़ा छोड़ी मन, जे एक ठो हमें के दर्शात है कि उमन कंटेंट क्रिएटर के आदिवासी भाषा के बहुत ही गंदा तरीका से उमने रिप्रेजेंट करत है, जहाँ समाज में ये हमें माने के नहीं सकत है। इमन का जो भाषा है, ये भाषा बहुत ही स्लम तरीका से यूज करत है। हमारे आदिवासी में ये भाषा के हमें यूज नहीं करेला, लेकिन आज यही भाषा के जरिए इमन गाना बनाए के, रैप गाना गाए के, के बहुत सारा यूट्यूबर जे अपने आप के यूट्यूबर मन बताता है, से मन चैनल खोल के हमार समाज के प्रति, हमार भावना से खेलाता है। खाली कि हमार लैंग्वेज, हमार सादरी लैंग्वेज, हमारे सीधा साधा लैंग्वेज के, हमार अथी प्यार के प्रतीक, हमें अथी के प्रतीक ही के उठो। लेकिन आज जे देखल जाते, ये जे यूट्यूबर मन जे मन अपने आप के कहलाता है, खास कर आज हमें यहाँ नागराकाटा जीटी बगान कर ही के जे यूट्यूबर मन ही के से माने ई गाना मन के बना है बहुत ही भद्दा तरीका से। तो आज हमें प्रशासन के यही बात के जनाए के रहे कि ई मने हमार भाषा के गलत यूज करत है, जेहेतु हमार समाज पूरा दुखी है उमन कर भाषा से। उमन का टैलेंट से हमें कोनो प्रॉब्लम ना के, लेकिन उमन हमार भाषा के लेके काले अपन टैलेंट के दिखाता है। वो भी अच्छा दिखाता है, उन्हें हमें कोनो नहीं कहते, लेकिन वो मने एक तो गलत मैसेज रिप्रेजेंट कराता है कि सादरी भाषा के भी इस तरह बोले बोले सके ना कही के वो मने गलत भाषा के रिप्रेजेंट कराता है। खचु खचा खचु खचा खचु मैरी केसिया, टपा टपु टपा टपु टपा टपु लागिस लगोरिया। थाना में हमें के यही आश्वासन मिलक, ऐसे सर से हमें मिली तो वो कहला कि ये तो बहुत ही गलत हुआ था, क्यों भी समाज के प्रति उमन कर लैंग्वेज के प्रति इस तरह कर आज यूज नहीं कर सके ना। मोई के देखो तो तुरंते मोई कर कार्रवाई करबू। जेहेतु ये एक तो मान सम्मान कर बात हो गया, लैंग्वेज कर बात हो गया, केकरो भाषा के लेके इस तरह नहीं करे के चाहिए, अपमान नहीं करे के चाहिए। तो मोई कर बहुत ही गहराई से देखबू और ऐसे छानबीन करबू कह के हमके आश्वासन रौरे का देलक। परिचय? मोर नाम विनीता कुजूर टेटे है, मैं डुअर्स आदिवासी महिला वेलफेयर सोसाइटी का फाउंडर प्रेसिडेंट। और रौरे का चैनल के माध्यम से सभी के हम जय जोहार जनैला। आज नागराकाटा थाना में आकर मेन उद्देश्य है कि हमरे के सदरी लैंग्वेज, हमार संस्कृति भाषा जो है कि से दूसरा जात के आदमी मैंने विभिन्न तरह से गंदा गंदा भाषा से मैंने माने गंदा गंदा टाइप से गाना बनात हैं, डांस दिखात हैं और जे भाषा के हमरा गाल घर में बता नहीं सकीला, से भाषा के यूज करत है माने। तो हमरा के बहुत दुख लागलक और विशेष कर यहाँ नागराटा के विचार रहलक जे हमरे के जीती बागन के कुछ कुछ भाई बहन मना है, से मन भी हमार भाषा के बहुत ही गलत तरीका से यूज करत है गाना के रूप में। कोई बीड़ी सीढ़ी दारू या और कभी भी गंदा गंदा गाना मने से मन के यूज करत है, तो हमरे के बहुत दुख लगलक। कैसे हमरे के समाज में और भी गलत तरीका से मैसेज जात है और आदमी बहुत दुखी है। और साथ साथ में तब जो जात के आदमी मन ई सब के लेवत है, तो हमार जात के आदमी मन तो और भी लेवन। इसलिए हमरे चाहती जे हमार जात के आदमी भी अगर ऐसा कोई गंदा गाना मन बनात हैं, वीडियो पेश करत हैं, जेकर से समाज के आदमी के दुखित पहुंचात है, एक साथ बैठ के देख नहीं सकत है गाना मन के, यूट्यूब ले ले कोनो आदमी के फेसबुक खोला सब साथ साथ ही चल आवत है। इसलिए हमरा उ मन के वार्न करे के चाहिला और दूसरे जात के आदमी के वार्न करे के चाहिला जे ई सब के रोके कर। लेकिन हमरे मने नागराटा थाना में आए और आगे दिन में हमरे सबे थाना में जाए जाए के हमरे विचार करत कि सब थाना में हमरे जाए, आईजी साहब के देवा और थाना में देवा कि जे जे एरिया में हमार आदिवासी के संस्कृति भाषा के लेके जे मैंने गंदा तरीके से गाना मन बनाता है, ऐसे आदमी मन के हमरे चेतावनी देने की चेष्टा करती है हमरे मन थाना के माध्यम से। और हमारे जात के आदमी मन भी जो ऐसा त्रुटि गाना मन बनाता है, वीडियो मन बनाते से मन के हमरे मन को वार्न करे के चाहते हैं हमरे मन कि गंदा ना फैलक, अच्छा मैसेज जाए चाहिए।